हाँ रे देखी हमर फिगर मार हो जा होई बाजार में हमारा पावे खातिर कितना हो कोई इंतजार में। सुन बोल लाल कपड़ा में एम्बुलेंस तुला गोही गे तो तू घायल के ले जाहई तू तो घायल के जाही गे तू घायल के ले जाहई तू तो घायल के जाही गे। अरे बाप रे मारी के मुस्की खाली हो सो होही गे अच्छा कवनो से काहे नहीं फसो होही गे। आगे बोल लगे हे तू उठवा के लहरी जाना लेवा हो कोई रे गलिया मिठाई वाला लेवा हो कोई रे बुझले। अगे मानो ही की सुत करो ही नहीं गे चल हाय तू घायल के ले जाहई तू तो घायल के जाही गे तू घायल के ले जाहई तू तो घायल के जाही गे। कर ले एडमिट अपना दिल के अस्पताल में ना जब ले खुआर होई तब ले फिलहाल में प्लीज कौन लगे ना रे अहीं तू पास पूरा हो तो नहीं आस रे कान खोल के सुन ले टुन टुन आनंद पराकाश रे दूरे रह अगे लड़की ही की लाइटर खाली आगे लगाही गे ओहो तू घायल के ले जाहई तू तो घायल के जाही गे तू घायल के ले जाहई तू तो घायल के जाही गे।